जानेवारी महिना सुरू असूनही नागपूरसह विदर्भात थंडी केवळ नावापुरती आहे अजूनही नागरिक कडाक्याच्या थंडीची वाट पाहत आहेत नागपूरसह विदर्भातील सर्व जिल्ह्यातील सरासरी किमान तापमानाच्या दोन ते पाच अंशापेक्षा जास्त नोंदवण्यात येत आहे नागपूरसह विदर्भात डिसेंबर महिन्याप्रमाणे जानेवारी महिना देखील कडाक्याच्या थंडीचाच असतो निरभ्र आकाश वातावरणात कोरडेपणा तुरळकपणे पावसाच्या एक दोन सरी या सर्वांमुळे कडाक्याची थंडी असते मात्र या हंगामात कडाक्याची थंडी नाही मागील दहा वर्षांची सरासरी आकडेवारी पाहिली तर जानेवारी महिना कडाक्याच्या थंडीत जातो या काळात पारा सरासरी आठ ते नऊ अंशाच्या आसपास असतो मात्र यावर्षी पारा पंधरा अंशाच्या वर आहे मात्र मकर संक्रांतीनंतर किमान तापमान घसरण्याची शक्यता नागपूर हवामान विभागानं व्यक्त केली आहे अभी जो है टेम्परेचर्स काफी बढा हुआ है अगर विदर्भ में हम देखे तो सामान्य से चार डिग्री तीन डिग्री ऊपर चल रहा है न्यूनतम तापमान अधिकतम तापमान सामान्य के आसपास है लेकिन न्यूनतम तापमान तीन से चार डिग्री सामान्य से ऊपर चल रहा है तो इसलिए ठंड काफ़ी अभी कम हो गई है और इसका मेन कारण यह है कि सेंट्रल इंडिया में खासकर छत्तीसगढ़ और ईस्ट विदर्भ के आसपास में एक एंटीसाइक्लोनिक सर्कुलेशन बना हुआ है जिससे विंड डायरेक्शन चेंज हो गई है और विंड अभी बे ऑफ बंगाल की तरफ से साउथ ईस्टर्ली या सदरली विंड्स आ रही है तो उसके चलते जो है ठंड अभी कम है और थोड़ा क्लाउडीनेस भी है जैसे ही ये एंटीसाइसर कमज़ोर हो जाएगा तो एंटीसाइसर कमज़ोर थर्टीनथ के आसपास हो जाएगा उसके बाद में विंड नॉर्थ वेस्टर्ली हो जाएगी और फिर थर्टीनथ ऑनवर्ड जो है मिनिमम टेम्परेचर में गिरावट आएगी और ठंड बढ़ेगी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात नागपूरसह संपूर्ण मध्य भारतातून कडाक्याची थंडी गायब झाली आहे रात्री कमी थंडी असते तर दुपारी उकाडा जाणवतो सध्या हिमालयीन भागात अलनिनोबचा प्रभाव दिसून येत आहे हिमालयात दरवर्षी चार ते पाच वेस्टर्न डिस्टर्बन्स होतात पण अलनिनोबमुळं डिसेंबरमध्ये एकही वेस्टर्न डिस्टर्बन्स झाला नाही अशा परिस्थितीत डोंगर भागात ढग नव्हते तर बर्फवृष्टी देखील कमी झाली त्यामुळे उत्तरेकड़े वारे ठंड नसलमु विदर्भण मध्य भारत अपेक्षित प्रमाण में कड़ाकै की ठंडी पड़ी नहीं ये थोड़े जो वेरिएशंस होते हैं इसमें एलिनो का डायरेक्ट हम नहीं बोल सकते एलिनो का इफेक्ट लॉन्ग रेंज पे होता है जैसे कि ओवरऑल ठंड कम पड़ रही है या ठंड जो है बहुत ज़्यादा पड़ रही है ये चीजें एलिनो से इफेक्ट होता है लेकिन अभी जैसे टेम्परेरी तीन चार दिन का जो है इफेक्ट ये इसमें एलिनो का इफेक्ट हम नहीं बोल सकते बट पूरा अभी सीजन में अगर ठंड कम पड़ रही है देन ये अनिलो इफेक्ट के कारण हो सकता है